Recording by Sargama Studio, Bodhgaya. Music director नाची नाची गर्दा उड़ाई बहो, मुकेश के गाना बजाई बहो। नाची नाची गर्दा उड़ाई बहो, मुकेश के गाना बजाई बहो। अरे नाचल जाई दारू खूब पी पी के हो, अरे नाचल जाई दारू खूब पी पी के हो। तनी भौल में बढ़ा दा भैया डीजे के हो, तनी भौल में बढ़ा दा भैया डीजे के हो। भले छुट्टी हमरा कोई हो काम, नहीं बा हमरा के कोई परवाह, नहीं बा हमरा के कोई परवाह। भले छुट्टी हमरा कोई हो काम, नहीं बा हमरा के कोई परवाह। कौनो बात नहीं सुनब अपना बीबी के हो, कौनो बात नहीं सुनब अपना बीबी के हो। तनी भौल में बढ़ा दा भैया डीजे के हो, तनी भौल में बढ़ा दा भैया डीजे के हो। Music director धर्मेंद्र राज। छोटू सवरिया खूबे नाचेला हो, लड़की के संगे खूब साटेला हो। मुकेश के सारी खूबे नाचेला हो, लड़की के संगे खूब साटेला हो। निहार तनी खूबे ऊपर नीचे के हो, निहार तनी खूबे ऊपर नीचे के हो। तनी भौल में बढ़ा दा भैया डीजे के हो, तनी भौल में बढ़ा दा भैया डीजे के हो।